अस्मत्त्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। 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 अस्मत्त्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्।
ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अस्मत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्।
अस्पत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ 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 अस्पत्पजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्।